एक धुन है रूप बसंत में, मेरे गुरुजी गाया करते, तो हमने तो वो नहीं सुनी है कि दोबारा नहीं सुनी है। हम तो गाते हैं उनको, लेकिन कहीं नहीं सुनी नहीं है हमने उसको। जैसे लड़की ने माला डाल दी बसंत के गले में, राजकुमारों को छोड़ दिया और वो उनसे ज्यादा सुंदर था। पहले तो रुष्ट होके चाल पड़ी कि पिताजी ने क्यों कट्टूमाल इकट्ठा कर रखा, मेरा एक लड़का पसंद कोनी आया। राजकुमार जो बुला रखे थे, उन फिर बसंत के माला डाल दी। तो बसंत तो रोटी कपड़े का नौकर होकर आया करता, सौदागर का। बोले, "बावली, यो के करया तन्ने, मेल नहीं मिला, शादी जो होती है, मेल मिला के करनी चाहिए।" तो उसमें पंडित जी गाया करते हैं धुन को, लगा रखी है जगह जगह। तन्ने किसके माला डारी री, क्यों भूली तू राज दुलारी री, ए दुलारी री, तन्ने किसके या माला डारी री, क्यों भूली राज दुलारी री। क्योंकि जिंदगी भर का मेल मिले, ब्याह करना हांसी खेल नहीं, ब्याह करना हांसी खेल नहीं। परदेसी की बने हितैषी, मिलता बिल्कुल मेल नहीं, ओ मिलता बिल्कुल मेल नहीं। या तो गलती साफ तुम्हारी री, भूली राज दुलारी री, क्यों भूली राज दुलारी, तन्ने किसके माला डारी री, क्यों भूली राज दुलारी री। सुनी है? और सुनाओ एक कली इसकी। ये सारी, मेरे सारे याद हैं जो ये टोटल की टोटल। वैसे में तो जोड़ी का भारी ठोल है अपना, फिर दरबार में चंद्रवती जा, फिर दरबार में चंद्रवती। राजा और महाराजा बैठे, मैं निर्धन कंगाल कती, मैं निर्धन कंगाल कती। पैसे तक की भी लाचारी री, भूली क्यों राज दुलारी री। मजाक कर दिया हो तो कोई बुरा भी नहीं मानो इस बात का। जे ठट्ठा हो तो मैं आप निकालूं, माला तू ही निकाल लिए, तेरी माला तू ही निकाल लिए। जोड़ी का भारी ठोल के माला और किसे के घाल लिए जा, और किसे के घाल लिए री। गिरवर सिंह की तो इनकारी री, भूली राज दुलारी। तो हमने तो ये और जगह नहीं सुनी है, जो हमारी जो प्रणाली की जो गाते हैं ना, तो उनमें से चिरंजी लाल जी उन्होंने ये धुन लगा रखी है, तो और कहीं नहीं सुनी है। उसका आगे तो मतलब जैसे फिल्मी रंग बहुत अच्छे अच्छे से भरे हैं ना गिरवर सिंह ने, लड़की ने कहा बोली, तो ये फिल्मी रंग लगाया छोटा सा। लड़की मना कर दी थी, माला मत निकाल दिए, मैं पतिव्रता नारी। परदेसी बलम तुम्हें मेरी कसम, जो डाली है गल माल, इसको रहने दे हो परदेसी बलम, तुम्हें मेरी कसम, जो डाली है गल माल, इसको रहने दे। ये लगाई, ये फिल्मी लगाई। और देसी धुनों में तो ये सैकड़ों धुन ऐसी हैं मेरी समझ में, क्यों मैं सुनने का जो था मेरा बोध, वो बहुत पुराना है, करीब 6-7 साल तक की बात मेरे याद है। तो आज से मतलब 52-53 साल तक की जो है ना, 52-53 साल तक की जो बात जो है ना, इतनी पुरानी जो रंग याद है, जब है ये सामान इतने।